संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं दुर्गा साहू, पंडवानी गायिका। आज मैं अपन जतका भी पुरस्कार मिले हे, वो सबके जो धूल जमा हो गे रिहिस, ओला करत हौं सफाई। अउ ओकर साथ साथ कतको झन मन पूछय कि कतेकन पुरस्कार मिले हे, कहाँ कहाँ मिले हे, कहाँ फर्स्ट सेकंड आए हो, तो मैं कहेंव, वीडियो भी बना लिया जाए। तो जतका भी दर्शक हे, जम्मो से निवेदन कि आप मन अंतिम तक वीडियो ला जरूर देखो। संगवारी हो, ए मिले हे मोला सांस्कृतिक कार्यक्रम जय माँ वैभव लक्ष्मी समिति महका वाले के द्वारा, महका वाले भैया मन दे हे हमन ला। ए मिले हे झिरना मानस महोत्सव 2024 में मिले हे एहा। ये मिले हे विकासखंड स्तरीय युवा उत्सव। इहाँ हमन प्रथम आए हन। अभी अभी के हरे, ज्यादा दिन नहीं होए, बाजार चारभांठा में कार्यक्रम होइस हे, उहाँ हमन ह प्रथम आए हन। ओकर बाद जिला में गे हन, तो जिला में हमन ह सेकंड आए हन। वहाँ के शील्ड ला कोई दीदी रखे, मैं लाए नहीं हूँ पहचान के हा। अउ ये हरे दो दिवसीय मानस महोत्सव एवं सम्मेलन ग्राम सहसपुर, जारवाही, 4 एवं 5 जनवरी 2025 को कार्यक्रम रहिस हे। तो आत्मकल्याण नवयुवक मानस मंडल एवं समस्त ग्रामवासी सहसपुर, जारवाही, तहसील डोंगरगढ़, राजनांदगांव। तो ये हमन ला मिले हे। अउ ये मिले हे लोक कला महोत्सव, ग्राम किरगी ब, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़। महाशिवरात्रि के पावन पर्व में मिले हे हमन ला, जे 8 एवं 9 मार्च 2024 में रहिस हे। एमे लिखाए भी हे, का लिखाए हे मैं बतात हूँ आप मन ला, सुनात हूँ कि आप मोहब्बतों के इंद्रधनुष हैं, आप खुशनुमा हस्ती हैं, आपके आगमन से जगमगाई यह लोक संगीत की बस्ती है। तो बहुत बहुत धन्यवाद भैया मन ला सम्मान करे के लिए और कार्यक्रम में आमंत्रित करे के लिए। ये मिले हे आयोजक हे जय शीतला परमानंद मौनी, जस जगराता परिवार एवं समस्त ग्रामवासी किरगी ब के रहने वाला। वैसे तो कई ठो पैकेट से बाहर ही नहीं निकले, तो ठीक ठाक है, वो बाकी मन में धूल जमा हो गे रहिस हे, तो मैं ला के लाइन से रखे हूँ, एकर सफाई कर दूँ ऐसे करके। ये मिले हे महाशिवरात्रि लोक कला महोत्सव 2024 में जय माँ भानेश्वरी सेवा भजन मंडली वाले मन दे हमन ला। तो रामलला के फोटो है। अउ ये हवे दो दिवसीय रामायण सम्मेलन, 13वां वर्ष है। दिनांक 4 व 5 जनवरी 2025 को समस्त ग्रामवासी घोंघे डबरी के द्वारा हमन ला मिले हे। अउ डॉक्टर श्री दुग्धेश्वर साहू ग्राम टोला गांव के द्वारा प्रदत्त हे एहा। तो घोंघे डबरी वाले मन ला बहुत बहुत धन्यवाद। यहाँ के वीडियो यूट्यूब चैनल में डले भी है, सीजी म्यूजिक इंडिया चैनल में। ये हे महाशिवरात्रि के पावन वर्ष, 24वां वर्ष भैया मन के लोक कला महोत्सव ग्राम रेवाडीह राजनांदगांव 8 एवं 9 मार्च 2024 को रिहिस। जिहां हमन ला सम्मान ला दे गे हे और विनीत हे आदिवासी गोंड समाज एवं समस्त वार्डवासी रेवाडीह वार्ड नंबर 22 राजनांदगांव के रहने वाला है। तो ए हवे त्रिदिवसीय मानस गान प्रतियोगिता धूमा, बिसम्बर साहू, सीजी वस्त्रालय राजिम द्वारा भेंट मिले हमन ला। ये हे दो दिवसीय मानस एवं जस झांकी महोत्सव, मुढ़ीपार, खैरागढ़, छत्तीसगढ़। तो यहाँ माता के मंदिर हे, जेकर माँ दुर्गा मंदिर समिति एवं समस्त ग्रामवासी मुढ़ीपार, खैरागढ़ के रहने वाला माता के इमन सुंदर पूजन अर्चन करथे। ओमे बाहर बाहर से कार्यक्रम बुलाथे, अउ हमन भी गे रहे हन। तो माता के भव्य मंदिर हे अउ बढ़िया प्रसिद्ध हे माँ दुर्गा के मंदिर। तो यहाँ जाके मोला बहुत अच्छा लगे रहिसे, पब्लिक बहुत अच्छा रहिसे, अउ अच्छा समय में भी कार्यक्रम होए रहिसे। ये राज्य स्तरीय त्रिदिवसीय रामायण सम्मेलन ग्राम चौबेबांधा 2025 के हरे। आयोजक हे श्री राम दरबार मानस मंडली चौबेबांधा। ऐसे पुरस्कार अधिकतर रामायण मंच में ही मिलथे। ऐसे मैं अपन टीम वाले मन ला भी सबके घर में रख के पूजा करही करके दे हौं। पुरस्कार तो मिले बर भगवान के कृपा से बहुत सारा मिले हे और मंच भी बहुत सारा मिले।